दुआ खे क़बूल करे थो। ऐं हिकु ॻाल्हि इंतिहाई अहम ॿुधाईंदो हलां, अल्लाह पंहिंजे बाने जी दुआ डायरेक्ट क़बूल करे थो, कंहिं वास्ते वसीले जी ज़रूरत कोन्हे। कॾहिं तव्हां क़ुर त पढ़ो, पूरो क़ुर करीम दुआनि सां भरियो पियो आहे। अंबिया जूं दुआऊं आहिनि, मुजाहिदनि जूं दुआऊं आहिनि, मोमिननि जूं दुआऊं आहिनि। तव्हांखे बेशुमार दुआऊं क़ुर करीम जे अंदरि मिलंदियूं। हिकु दुआ मूंखे ॾेखारियो जंहिंमें कंहिंजो वास्तो, वसीलो, तुफ़ैल या मुहाबो हुजे। माना अल्लाह असांखे ॿुधाइणु चाहे थो, मुंहिंजा बानो मूंखां डायरेक्ट दुआ घुरो, ऐं डायरेक्ट तव्हांजी दुआ क़बूल कंदुसि। माण्हू कॾहिं कॾहिं मिसाल ॾींदा आहिनि अल्लाह जे लाइ, बाबा ॾिसो जेकॾहिं DC सां मिलणो आहे तव्हांखे PA सां मिलणो पवंदो, छित ते चढ़णो आहे तव्हांखे ॾाकण लॻाइणी पवंदी। अजीब क़िस्म जा मिसाल अल्लाह ताला जे लाइ ॾींदा आहिनि। अल्लाह जा बानो सभ खां पहिरीं इहा ॻाल्हि नोट करियो, रब्बुल आलमीन जे लाइ मिसाल ॾियणु वॾो गुनाह आहे। फरमायाई फला तदरिबु लिल्लाहिल अमसाल इन्नल्लाह यअलमु व अंतुम ला तालमून। अल्लाह जे लाइ मिसाल पेश न करियो, अल्लाह ॼाणे थो तव्हीं नथा ॼाणो। मिसाल उन जे लाइ पेश कबो आहे जंहिं जहिड़ो को ॿियो हुजे। अदा डॉक्टर थियो फलाणे डॉक्टर जहिड़ा, अदा जेकॾहिं मुजाहिद थियणु चाहियो था फलाणे मुजाहिद जहिड़ा, माना ॿियो आहे न, पर अल्लाह जहिड़ो को आहे? जॾहिं अल्लाह जहिड़ो को आहे ई कोन, लैस कमिस्लिही शैउन, अल्लाह जहिड़ी का शइ आहे ई कोन, त पोइ अल्लाह जे लाइ मिसाल ॾियणु हराम ऐं नाजाइज़ आहे। उन जे लाइ मिसाल ॾेई नथो सघिजे। उनजी ज़ात बेमिसाल आहे, जीअं उन जूं सिफ़तूं बेमिसाल आहिनि। मूंखे ॿुधायो, जेको रब फरमायाई व नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद, असां इंसान खे उनजी साह जी रग खां, शाह रग खां वधीक वेझा आहियूं। मूंखे ॿुधाए हिते कहिड़ी ॾाकण लॻाईंदो? DC सां मिलणु वञो था, उनखे ख़बर आहे त ॿाहिरि केरु आयो आहे, छो आयो आहे, कहिड़ो मक़सदु आहे। अल्लाह त पंहिंजे बाने खे ॼाणे थो, दिलि में कहिड़ो ख़्यालु अथसि। गुंगे जी दुआ बि क़बूल करे थो, दिलि में ख़्याल अचनि था तिन खां बि आगाह आहे। गुंगो जेको ॻाल्हाए नथो सघे, रब उनजी दुआ बि क़बूल करे थो। DC साहिब को चंद ॿोलियूं सम्झंदो हूंदो, दुनिया जूं सभु ॿोलियूं त कोन थो सम्झे न। अल्लाह त हर ॿोली सम्झे थो। इंसान छा, पखी परंदा हुजनि, जानवर हुजनि, जीत हुजनि, रब्बुल आलमीन सभिनी जी ॿोली सम्झे थो, दुआ क़बूल बि करे थो। तव्हां रब लाइ मिसाल ॾियो पिया उन्हनि हक़ीर इंसाननि जो। पर हिकिड़ो सादो मिसाल ॾेई तव्हांखे सम्झायां। जेकॾहिं तव्हां वेठल हुजो DC साहिब जे भरिसां ऐं चओ त ऐं पटे वाला मूंखे DC साहिब सां मिलाए, त DC साहिब चवंदो चरिया छितो अची थियो ई तुंहिंजे भरिसां वेठो आहियां, तूं सॼी बि पटे वाले खे सॼी थो त मूंसां मुलाक़ात तुंहिंजी थिए। अल्लाह ताला फरमाए थो व नहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद, हुनजी ज़ात अर्श ते मुस्तवी आहे। फरमाई असां शाह रग खां वधीक क़रीब आहियूं इल्म जे लिहाज़ खां। मतां को सम्झां तावील करियां पियो ऐं हवाला पेश करियां थो जिन उलमा जिन जो तालुक़ हर मकतब फ़िक्र सां से बि चवनि था हिते मुराद आहे अल्लाह ताला इल्म जे लिहाज़ खां शाह रग खां वधीक क़रीब आहे। नाला वठंदो हलां, इमाम कुर्तबी, इमाम बग़वी, इमाम बैज़ावी, अल्लामा शौकानी, इमाम राज़ी, अल्लामा ज़मख़शरी, इमाम इब्न जौज़ी, अहिड़े नमूने सां अल्लामा कासमी, मशहूर हनफ़ी आलिम शबीर अहमद उस्मानी, अमीन हसन इस्लाही, सैयद मौदूदी, अल्लामा नसफ़ी, अहिड़े नमूने सां मशहूर बरेलवी आलिम नईमुद्दीन मुराद आबादी ऐं मशहूर शिया आलिम अल्लामा तबरसी मजमुल बयान जे अंदरि जिन जा नाला वरितम, इहे सभु चवनि था इन मां मुराद आहे अल्लाह इल्म जे लिहाज़ खां उन्हनि खे शाह रग खां वधीक क़रीब, ज़ाती लिहाज़ खां न, ज़ात उनजी अर्श ते मुस्तवी आहे। ऐं ॿुधाईंदो हला असांजा उहे दोस्त जेके पंहिंजो पाण खे हनफ़ी सॾाराइनि था ऐं दुआने में वास्ता वसीला तुफ़ैल ऐं मुहाबा वठनि था। अल्लाह जा बानो कॾहिं इमाम अबूहनीफा रहमतुल्लाह अलैह जो अक़ीदो तव्हां ॾिठो आहे? ऐं 13 किताबनि जा हवाला पेश करियां थो। इमाम साहिब चवे थो दुआ घुरण महिल इहो चवणु त आउं फलाणे नबीअ खे ॿिए जे मुहाबे दुआ घुरां थो मकरूह आहे। युकरहु ऐं यक़ूल रजुलु असअलुक बिहक़ि फुलानिन, इहा ॻाल्हि मकरूह आहे चवणु जो माण्हू चवे त आउं फलाणे जे मुहाबे या तुफ़ैल या बेहक़ सुवाल करियां थो अल्लाह खां। इमाम अबू हनीफ़ा चवे थो मख़लूक़ जो ख़ालिक़ ते को हक़ कोन्हे। 13 किताब जिन चयो आहे त इन तरीक़े सां दुआ मकरूह आहे। इमाम साहिब जो कौल उन्हनि नक़ल कयो आहे। नाला वठंदो हलां, पहिरियों किताब अल हिदाया, ॿियो शरह फ़िक़्ह अकबर, टियों शरह अक़ीदे तहाविया, चौथों फतावा आलमगिरी, 5 शरह विकाया, 6 दुर मुख़्तार, 7 अल बहरुर राइक, 8 तबयीनुल हक़ाइक़, 9 अल बिनाया शरह हिदाया, 10
बिदायतुल मुब्तदी, 11 अल इनाया शरह हिदाया, 12 मजमुल अनहुर, 13 बदायो सनाए। ही 13 किताब नाला मूं तव्हांजे साम्हूं वरिता जेके चवनि था त इमाम साहब जो कौल आहे त अल्लाह खां दुआ घुरण महिल कंहिंजो बेहक़ चवणु, वास्तो पेश करणु, वसीलो पेश करणु इमाम साहब चए थो मकरूह आहे। ऐं तव्हां ॾिसो, जॾहिं तव्हां कंहिंजे वास्ते या वसीले सां दुआ घुरो था, दुआ क़बूल करण वारो त अल्लाह आहे, इन में को शक कोन्हे। इंसान में ताक़त न आहे जो दुआ क़बूल करे। हाणे अल्लाह दुआ क़बूल करे थो, तव्हांजी मुसीबत टरी वई, पर तव्हां कॾहिं सोचियो त तव्हां शुक्रगुज़ार कंहिंजा थींदा, तव्हां अल्लाह जा कोन थींदा। तव्हांजे दिमाग़ में ॻाल्हि ईंदी त नऊज़ बिल्लाह, अल्लाह त कमु कोन करे हा त फलाणे बुज़ुर्ग कराए ॾिनो। सादो मिसाल ॾींदो हलां, तव्हांजो कंहिं वॾे ऑफिसर में कमु फाथल आहे, कमु कोन पियो करे, तव्हां चिठी आंदी वज़ीर आज़म जी, वज़ीर आला जी, चिठी खणी विया, तव्हांजो कमु थी वियो। हाणे मूंखे ॿुधायो तव्हां शुक्रगुज़ार कंहिंजा थींदा, उन ऑफिसर जा या वज़ीर आज़म जा या वज़ीर आला जा? तव्हां चवंदा त ऑफिसर कमु कोन करे हा, पर वज़ीर आला जे करे कमु कयाई, वज़ीर आज़म जे करे कमु कयाई। त जॾहिं को माण्हू वास्तो वसीलो पेश करे थो, दुआ क़बूल करण वारो अल्लाह ई आहे, उन ते कंहिंजो प्रेशर कोन थो हले। पर जॾहिं दुआ क़बूल थींदी, उहो माण्हू रब खां बदगुमान थी वेंदो, रब खां परे थी वेंदो, सोचींदो नऊज़ बिल्लाह, अल्लाह त कमु कोन करे हा, पर फलाणे बुज़ुर्ग मुंहिंजो कमु कराए ॾिनो। ॾिसो, इन तरीक़े सां दुआ घुरण जे करे अल्लाह खां दूर थी वियो न। वरी पेश कंदा आहिनि आयत क़ुरान मजीद जी, सूरह अल माइदा जी 35 नंबर आयत। अल्लाह ताला फरमाए थो, या अय्युहल्लज़ीन आमनुत्तकुल्लाह वब्तगू इलैहिल वसीला, ऐं ईमान वारो अल्लाह खां ॾिजो ऐं अल्लाह ॾांहुं वसीलो तलाश करियो। चवंदा ॾिसो, अल्लाह ताला पाण हुकुम ॾिनो आहे, अल्लाह ॾांहुं वसीलो तलाश करियो। अल्लाह जा बानो वाज़े कंदो हलां, हिते जेको लफ़्ज़ आयो आहे अल वसीला, फ़ईलतुनि जे माना वज़न ते, इहो उर्दू ज़बान जो वसीला कोन्हे, इहो सिंधी ज़बान जो वसीला कोन्हे, इहो अरबी ज़बान जो वसीला आहे, ऐं जंहिंजी बुनियादी माना आहे कुर्बत, वेझड़ाई, नज़दीकी। सैयदना अब्दुल्लाह बिन अब्बास चवे थो मुराद आहे अल कुर्बत, वेझड़ाई। बल्कि वॾा वॾा मुफ़स्सिरीन किराम सभ जा सभु चवनि था हिते वसीले मां मुराद वेझड़ाई आहे, नज़दीकी आहे, कुर्बत आहे। हत्ता के इमाम इब्न कसीर लिखे थो तफ़सीर इब्न कसीर जे अंदरि, ला ख़िलाफ़ बैनल मुफ़स्सिरीन, मुफ़स्सिरीन जे दरमियान को इख़्तिलाफ़ कोन्हे त हिते मुराद वसीले मां मुराद आहे नज़दीकी, वेझड़ाई, कुर्बत ऐं ईमान वारो अल्लाह जी वेझड़ाई ॻोल्हियो। हाणे सही सिधी ॻाल्हि आहे, अल्लाह जी वेझड़ाई कीअं मिलंदी? तौहीद सां मिलंदी, ईमान सां मिलंदी, नेक अमलनि सां मिलंदी, चङनि कमनि सां मिलंदी, गुनाहनि खे छॾण सां मिलंदी। तौहीद आहे, ईमान आहे, नेक अमाल आहिनि, गुनाहनि खे छॾण, इन्हनि शयुनि सां तव्हांखे रब्बुल आलमीन जी वेझड़ाई मिलंदी, नज़दीकी मिलंदी। ऐं अॻिते हुकुम बि आहिनि इन आयत में, वजाहिदू फी सबीलिही, उन जे रस्ते में जिहाद करियो। मालूम थियो त जिहाद करण बि अल्लाह जी वेझड़ाई जो हिकिड़ो ज़रियो आहे। हर नेक कमल अल्लाह जी वेझड़ाई जो ज़रियो आहे। हर वॾे गुनाह खां बचण, नंढनि गुनाहनि खां बचण बि रब जी कुर्बत जो ज़रियो।